कि अढ़ौल के फूलावा के अढ़ौल के फूलावा के गुथला नहार हो चलो ना सखी हाली हाली चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली लाले ओढ़ौलावा के गुथला नहार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली। पूजा खातिर अड़हुल के फूल सबके पसंद बा। सबके पता बा कि देवी मैया के पसंदीदा का बा अड़हुल के फूल। और ये नवरात्र में अगर अड़हुल के फूल के हार बना के माई के आप लोग चढ़ाए, माई बहुत खुश होंगे। जौन चाहिए तौन माई से मांग सकता नहीं जा। माई के दरवाजा खुलल बा, आप लोग के मंगले के देरी बा। अभी आप मांगत आनी तो सोचत होगा कि ना मिली, लेकिन माई के देनी बा। आ माई अपने प्रांगण में जेके बुलावनी ते ही आवेला। ऐसे आप लोग देखे ला कितना लोग मंदिर के अगल बगल घूमत होई, लेकिन मंदिर में ना आत होई। लेकिन देखे देखे माई चली न वो आ गल बा। एक बार प्यार से बोलिए साचे दरबार की। चिड़ै चुरुंग बोले भइल भोर हरिया हो, घंटा सुनाए लागल माई के मंदिरिया हो। चिड़ै चुरुंग बोले भइल भोर हरिया हो, घंटा सुनाए लागल माई के मंदिरिया हो। सेवकन के भीड़ बढ़ल, सेवकन के भीड़ बढ़ल, होता जयकार हो चलो ना सखी हाली हाली चलो ना सखी हाली हाली। देखिए आज इतना भक्त लोग आयल बाड़े और माई के जयकारा बहुत जोर शोर से लगाओ तारे। एक बार प्यार से बोलिए दुर्गा मैया की, शीतला मैया की, साचे दरबार की, मैया भवानी की। चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली। लाले ओढ़ौलावा के गुथला नहार हो चलो ना सखी हाली हाली चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार हो चलो ना सखी हाली हाली माई दरबार।